बहुत ही दुखद बा, दुख के पहाड़ टूटल बा। 4 गो नौजवान 12 खरौनी के यहाँ के अभी माने बरामद नइखे भइल, वहाँ से कौना स्थिति में बानी जा। अब लोग अंदाजा इहे लगावता कि यहाँ बहुत बड़ा बड़ा गड्ढा बा, वहाँ सब के माने हो सकता कि शरीर होखे। एगो लड़की उन्हें यूपी के भी डूबल बा। ठीक 5 लोग के हमनी के ओर से श्रद्धांजलि बा यह दुख के घड़ी में। 5 लोग के साथ गोताखोर के कहाँ के टीम होती है? ईटा से गोताखोर की टीम होती है। और वो सब कहाँ सही रहनी? भोजपुर सही रहनी। और वो सब को कोनो प्रयास सफल ना भेले। 9 आदमी की टीम रही। 9 आदमी देख ली। अभी हमनी के बानी जा शिवपुर गंगा घाट पर बिल्कुल सवेरे से हमनी के त्राहिमाम मचल पूरे दियारा इलाका में। कई गो परिवार के गांव छूट गए जब एनडीआरएफ के टीम आई रही है, लेकिन अभी तक प्रयास सफल नहीं खे। जब देख ली है जगह है एजे लड़का सवेरे बताई आज गंगा दशहरा के शुभ मौसम रहा। सब लोग पूरा दियारा इलाका में हर्षोल्लास के साथ आवेला जे भाई साले साले गंगा मुक्तिदायिनी हुई, चलो इनका क्या स्नान कल जाओ। लेकिन देख लीजिए काल के गाल में 4 गो लड़का समा गए से देखते देखत 5वां लड़का ये जो बैठ रहा देखते रह गई बचा ना पहले सिहा। हम बताई जे साले साले प्रशासन के नाकामी कही जे जब बुझात जे तरीका के जब लोग क्राउड जुटत या तो कम से कम बांस घेर के जब कम से कम सिग्नल दे देवे के चाहिए भाई हेने खरोक बा हेने होई बा। लेकिन यही तरी लोग हेने के डूबत रहला, लेकिन प्रशासन काल में तेल डाली के सुतत रहले। लोग आवेला दुख मनावेला चल जाला। हम बताई जे साले साले ऐसा तरीका के विविष्का झेल रहा क्षेत्र रोज सब समझ सकतनी। देख लीजिए मैंने आता ना गर्मी बा जब मैंने निछच गर्मी बा 45 डिग्री 47 डिग्री टेम्परेचर बा। गंगा जी देख ली पहले बड़का पाट लागत रहा, पहले ओ सोजा से लेके सोजा ले गंगा जी लागत रहिया, लेकिन अब सूख के एकदम बीच में सुखरा गई बड़ी। जौना के वजह से जौन खरोक भाई जान पावल मुश्किल बा जे कहाँ पानी बा, कहाँ कम पानी बा, कहाँ ज्यादा पानी बा। माने कोनो भी जौन खतरा के जौन एथी होला सूचक होला पहचान होला कोनो तरीका के जब विधि व्यवस्था ना रहा। प्रशासन के नाम पलल की झंडी पहनाले जब 2-3 गो रहल, लेकिन उहो नाकाम रहला। देखिए हमनी के बताई जे हमनी के भोजपुर सम्मान्य श्री सुदामा प्रसाद जी के आगमन भइल बा। यहाँ के धरती से जुड़ल जमीनी नेता हई। नेताजी आइल बनी दुख के घड़ी बा। सबसे पहले तो हम शुभकामना देती रहुआ के, लेकिन ऐसा जगह भेंट हो गई हमनी के जे हमनी के आज दुख के घड़ी में का कहब रहुआ? बहुत ही दुखद बा, दुख के पहाड़ टूटल बा। 4 गो नौजवान 12 खरौनी के यहाँ के अभी माने बरामद नइखे भइल, वहाँ से कौना स्थिति में बानी जा। अब लोग अंदाजा इहे लगावता कि यहाँ बहुत बड़ा बड़ा गड्ढा बा, वही में वहाँ सब के माने हो सकता कि शरीर होखे। एगो लड़की उन्हें यूपी के भी डूबल बा। ठीक 5 लोग के हमनी के ओर से श्रद्धांजलि बा यह दुख के घड़ी में। 5 लोग के साथे बानी जा हमनी के परिवार के साथे। हमनी की मांग बा कि जे भी माने नदी बा, बड़ा नदी ओकरा किनारे माने जौन पर्व त्योहार के मौका पर भारी जुटान होला गंगा स्नान खातिर या और कोनो नदी में स्नान खातिर अतिरिक्त सुरक्षा के उपाय होखे के चाही। माने 5 परिजन के लोग के 20-20 लाख के मुआवजा दिल जाए। पैसा से तब उ लोग के जिंदगी ना लौटी, लेकिन माने एकरा जरिए जे नियम बा प्रावधान बा हमनी के मांग करत नहीं जा। माने बहुत बहुत माने दुर्भाग्यपूर्ण बहुत दुखद घटना, दुख के पहाड़ यही इलाका के लोग पर टूटल बा। हमनी के घड़ी में साथे बनी जा।
अब यह कर सकेला आदमी। ना वो तो ठीक बा, लेकिन कहल बा कि ऐसा प्रावधान बा कि जब तक डेड बॉडी ना मिली तो अभी तो बॉडीए ना मिलल, तो एकरा खातिर का प्रयास हो रहल बा? और एनडीआरएफ के टीम आ रहा बा, लोग कहता कि बामपाली टीम पहुंचल बा। अच्छा। उन्हें यूपी से भी लोग कहता कि लोग भी एनडीआरएफ के टीम भेजता। जो थाना बा यहाँ, थाना के लोग भी आ रहा बा, जो बगल के थाना बा यूपी के लालगंज थाना के लोग भी आ रहा बा। लालगंज के पूर्व विधायक सुरेंद्र सिंह जी से हमनी के बात भइल है, तो वहाँ के का नाम रहला कि गंगा जी के पार्टी हमनी के यूपी माने नहीं जा, ओ पार्टी हमनी के बिहार माने नहीं जा। हालांकि उत्तर प्रदेश के लोग बिया के या सीमा अपन गड़ले बजे हमर हो जाले पड़ेला उत्तर प्रदेश, तो के नाते हमनी के कहानी है कि भाई अगर उत्तर प्रदेश में पड़ता तो प्रशासन के भी कम से कम एकर में दखल अंदाजी करे के चाहिए, आवे के चाहिए उन लोग के। अब तो यहाँ सब कहते हैं कि भाई ये बलिया के माने जिला के क्षेत्र पड़ला, हमने की यहाँ खड़ा बनी, तो उन लोग के आवे के चाहिए, आके माने खोजबीन करे के चाहिए। इतना तो संवेदना कम से कम सरकार के प्रशासन के होके के चाहिए, कहीं के ये होके माने यही देश के सब लोग बा, यूपी के होके चाहे भोजपुर के होके चाहे बिहार के होके, सब लोग यही माने जिला के बा, यही देश के बा लोग, तो एहमे संवेदनशीलता के परिचय देवे के चाहिए। तो बहुत सारा जन प्रतिनिधि पहले भी रहल है, लोग रहुआ मैंने कैसे के सुनते सुनते के मैंने हताना गर्मी बहुत है तो वो आगे नहीं है का बात करते। हमनी के यह घर परिवार बा, हमनी के घर के बच्चा लोग डूब के माने ऐसा हादसा भइल बा। हमनी के करीब वह हमारा वह था 9 साढ़े 9 बजे 10 बजे खबर करनी है, जो वही घड़ी हम डीएम से बात करनी है, डीएम से बात करनी है, एसपी साहब से बातचीत हुई लगभग। वो लोग कहला कि एनडीआरएफ के टीम चलल बा, और लोकल जो सुरक्षा दल रहेगा यहाँ बोर्ड में तो ठीक है बोलते हैं कि वो लोग 5 साढ़े 5 बजे से रहे, लेकिन बाई बहुत दुखद घटना, बहुत दुखद घटना। तो एकरा पता मैंने कि प्रशासन के तरफ से मैंने की कार्रवाई होके के चाहिए कि जब ये तरीका के चाहे सकरात होके चाहे गंगा दशहरा होके लगन के दिन में जो मुंडन के कार्य में होता, अतिरिक्त सुरक्षा के इंतजाम चाहिए। ये भी मैंने नदी बड़ुए ओकरा किनारे कोनो राज्य में होके कोनो जिला में होके, वहाँ आम आदमी के जो आस्था बा गंगा दशहरा के पर्व बा, माने एमे लोग आइल रहे अपन आस्था बा गंगा जी में नहाए खातिर। अब कहाँ का स्थिति बा, अब नीचे लोग के का पता। अगर एक तरह के सुरक्षा पहले से जे बा, अगर वो लोग एकर शिनाख्त कैले रहित कि हाँ भाई हई खतरनाक जोन बा, अगर रस्सी बांधल जाला छठ उठ में बांस गड़ जाला चाहे नहर में, उस टाइप के उपाय कुछ ठीक बा, आगे से कार्रवाई होई नु। एगो और चीज सर बात बा कि जैसे कहे के मतलब कि हमने के हर चीज जौन होला तो जे कोनो लइका डूबेला त गोड़ा थानी में फैल हाँ। चाहे बिहिया हो तो हमने के ऊपर होई तो फिर दिक्कत में हमने के कोनो दिक्कत ना सारा व्यवस्था एने होनी ना। सुनिए माने ये जे बा लोग कहता कि यूपी के जगह भाई ऐसे यूपी वाला थाना में होई, लेकिन सुनी बात सुनी, लेकिन पोस्टमार्टम जो बा आरा सदर में होई। ये आप टोटल चीज रोगल लोग के कुछ चिंता नहीं करेगा, हमने के नंबर वन हो हाँ, जब चाहे 24 घंटा दिक्कत ही बाकी यूपी में हमने के जाए में दिक्कत होला। यूपी में रउआ का करे जाए, रउआ नहीं जाके कहीं रउआ का करे जाए, ये लोग जाए ठीक ना। का नाम भले राउत साथी जी हमारे सुरेंद्र साहब मुखिया